ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ। ਆਪਾਂ ਮਲਾਨਾ ਤੋਂ ਚੱਲ ਕੇ ਇੱਥੇ ਭੁੰਤਰ ਪਹੁੰਚੇ ਸੀਗੇ ਅਤੇ ਜਿਹੜੀ ਰਾਤ ਆ ਆਪਾਂ ਇੱਥੇ ਗੁਰਦੁਆਰਾ ਭੁੰਤਰ ਦੇ ਵਿੱਚ ਕੱਟੀ ਹੈਗੀ। ਤੁਹਾਨੂੰ ਗੁਰਦੁਆਰਾ ਸਾਹਿਬ ਦੇ ਵੀ ਦਰਸ਼ਨ ਕਰਾਉਣੇ ਆ ਅਤੇ ਨਾਲ ਨਾਲ ਦੱਸਦੇ ਹਾਂ ਇਤਿਹਾਸ। ਪਹਿਲੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਮੰਡੀ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇੱਥੇ ਆਏ ਨੇ ਅਤੇ ਇਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਅੱਗੇ ਮਣੀਕਰਨ ਸਾਹਿਬ ਗਏ ਨੇ। ਜਦੋਂ ਇੱਥੋਂ ਦੀ ਜਿਹੜੀ ਪਰਜਾ ਸੀਗੀ ਉਹਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗਦਾ, ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗਦਾ, ਤਾਂ ਇੱਥੇ ਗੱਲ ਤੁਰਦੀ ਹੈਗੀ ਵੀ ਇੱਥੇ ਬਹੁਤ ਹੀ ਪਰਉਪਕਾਰੀ ਕੋਈ ਫਕੀਰ ਆਇਆਗਾ, ਸਾਧੂ ਆਇਆਗਾ, ਕਿਸੇ ਤੋਂ ਕੁਛ ਮੰਗਦਾ ਨਹੀਂ ਗਾ ਅਤੇ ਇੱਥੇ ਇਹ ਜਿਹੜੀ ਜਗ੍ਹਾ ਹੈਗੀ ਇੱਥੇ ਬੈਠਾ ਹੋਇਆਗਾ। ਤਾਂ ਜਿਹੜਾ ਰਾਜਾ ਸੀਗਾ ਉਹਦੇ ਮਨ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਇੱਛਾ ਜ਼ਾਹਰ ਹੋਈ ਕਿ ਉਸ ਫਕੀਰ ਨੂੰ ਮਿਲਿਆ ਜਾਵੇ। ਜਦੋਂ ਇੱਥੇ ਆ ਕੇ ਗੁਰੂ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਮਿਲਦਾ ਹੈਗਾ ਤਾਂ ਉਹਨੂੰ ਲੱਗਦਾ ਹੈਗਾ ਕਿ ਜ਼ਰੂਰ ਇਹ ਫਕੀਰ ਆ ਜਿਹੜਾ ਇੱਥੇ ਕਲਿਆਣ ਕਰਨ ਵਾਸਤੇ ਆਇਆਗਾ, ਸਾਡੇ ਕਲਿਆਣ ਵਾਸਤੇ ਇੱਥੇ ਆਇਆਗਾ। ਤਾਂ ਗੁਰੂ ਸਾਹਿਬ ਅੱਗੇ ਬੇਨਤੀ ਕਰਦੇ ਨੇ ਕਿ ਸਾਡਾ ਜੋ ਏਰੀਆ ਹੈਗਾ ਸਾਡੇ ਮੇਰੇ ਰਾਜ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਥੇ ਕੁਛ ਹੁੰਦਾ ਨਹੀਂ ਹੈ, ਖਾਣ ਵਾਸਤੇ ਚੌਲ ਹੁੰਦੇ ਨੇ ਜਾਂ ਉੱਨ ਹੈ ਜਿਹੜੀ ਉਹ ਅਸੀਂ ਵੇਚ ਕੇ ਗੁਜ਼ਾਰਾ ਕਰਦੇ ਹਾਂ, ਇੱਥੇ ਹੋਰ ਨਹੀਂ ਕੁਛ ਹੁੰਦਾ। ਤਾਂ ਗੁਰੂ ਸਾਹਿਬ ਇਸ ਏਰੀਏ ਨੂੰ ਵਾਰ ਦਿੰਦੇ ਨੇ ਕਿ ਇੱਥੇ ਹਰ ਇੱਕ ਚੀਜ਼ ਹੋਊਗੀ, ਹਰ ਇੱਕ ਚੀਜ਼ ਖਾਣ ਵਾਲੀ ਇੱਥੇ ਹੋਊਗੀ। ਤਾਂ ਜਦੋਂ ਆਪਾਂ ਮਣੀਕਰਨ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਜਾਂਦੇ ਹਾਂ ਆਪਾਂ ਦੇਖਿਆ ਸੀ ਅਨਾਰ, ਨਾਸਪੱਤੀਆਂ, ਆਲੂ ਬੁਖਾਰੇ, ਹਰ ਇੱਕ ਚੀਜ਼ ਇੱਥੇ ਮੌਜੂਦ ਸੀਗੀ। ਕਣਕ ਵੀ ਹੈ, ਜੌਂ ਵੀ ਹੈ, ਜਮੀ ਵੀ ਪਈ ਆ। ਅਤੇ ਆਪਾਂ ਇੱਥੋਂ ਅੱਗੇ ਜਾ ਰਹੇ ਹੈਗੇ ਤੀਰਥਨ ਵੈਲੀ। ਤੀਰਥਨ ਵੈਲੀ ਦੇ ਵਿੱਚ ਹਿਮਾਲਿਅਨ ਪਾਰਕ ਹੈਗਾ, ਉਹਨੂੰ ਯੂਨੈਸਕੋ ਵੱਲੋਂ ਮਾਨਤਾ ਪ੍ਰਾਪਤ ਹੈ, ਯੂਨੈਸਕੋ ਦੀ ਮਾਨਤਾ ਪ੍ਰਾਪਤ ਹੈ। ਕਾਰਨ ਇਹ ਹੈਗਾ ਵੀ ਉੱਥੇ ਹਰ ਇੱਕ ਚੀਜ਼ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਉੱਥੇ ਹਰ ਇੱਕ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਪੰਛੀ ਮਿਲਦਾ ਹੈਗਾ। ਉੱਥੇ ਪੰਛੀ ਵੀ ਉੱਥੇ ਹੋਣਗੇ ਜਿੱਥੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਆਪਣੀ ਆਪਣੀ ਖੁਰਾਕ ਮਿਲੂਗੀ। ਜਿਵੇਂ ਆਪਾਂ ਖਡੂਰ ਸਾਹਿਬ ਗਏ ਸੀ ਤਾਂ ਉੱਥੇ ਬਾਬਾ ਜੀ ਦੱਸਦੇ ਸੀਗੇ ਕਿ ਇੱਥੇ ਜਦੋਂ ਅੰਜੀਰਾਂ ਲੱਗਦੀਆਂ ਨੇ ਤਾਂ ਬੜੇ ਪ੍ਰਵਾਸੀ ਪੰਛੀ ਇੱਥੇ ਅੰਜੀਰਾਂ ਖਾਣ ਆਉਂਦੇ ਨੇ, ਉਹਦਾ ਫਲ। ਤਾਂ ਕਾਰਨ ਇਹੀ ਹੈਗਾ ਵੀ ਇਹ ਏਰੀਏ ਨੂੰ ਭਾਗ ਲਾਏ ਹੋਏ ਨੇ, ਗੁਰੂ ਸਾਹਿਬ ਦੀ ਕਿਰਪਾ ਹੈਗੀ। ਅੱਗੇ ਆਪਾਂ ਵਧਾਂਗੇ ਅਤੇ ਪਹਿਲਾਂ ਇੱਥੇ ਆਪਾਂ ਰਾਤ ਰੁਕੇ ਸੀ, ਇੱਥੇ ਰਹਿਣ ਦੀ ਚੰਗੀ ਵਿਵਸਥਾ, ਪਿਛਲੇ ਪਾਸੇ ਪਾਰਕਿੰਗ ਅਤੇ ਲੰਗਰ ਪ੍ਰਸ਼ਾਦਾ ਚੱਲਦਾ ਹੈਗਾ। ਅਤੇ ਹੁਣ ਆਪਾਂ ਵਧੀਏ ਅੱਗੇ ਨੂੰ, ਇੱਥੋਂ ਚਾਲੇ ਪਾਈਏ ਤੀਰਥਨ ਵੈਲੀ ਕੰਨੀ ਨੂੰ ਜਿੱਧਰ ਯੂਨੈਸਕੋ ਦਾ ਪਾਰਕ ਹੈ, ਅਤੇ ਆਪਾਂ ਕਰਾਂਗੇ ਅੱਗੇ ਜਾ ਕੇ ਜਲੌੜੀ ਪਾਸ। ਉੱਚਾ ਪਾਸ ਹੈ, ਔਖਾ ਪਾਸ ਹੈਗਾ। ਗੁਰਦੁਆਰਾ ਸਾਹਿਬ ਦੇ ਬਿਲਕੁਲ ਬਾਹਰ ਇੱਥੇ ਹੁੰਦਾ ਹੈਗਾ ਸੰਗਮ, ਉਰਲੇ ਪਾਸਿਓਂ ਆ ਰਿਹਾ ਹੈਗਾ ਪਾਰਵਤੀ ਦਰਿਆ ਅਤੇ ਪਰਲੇ ਪਾਸਿਓਂ ਆ ਰਿਹਾ ਹੈਗਾ ਮਨਾਲੀ ਵਾਲੇ ਪਾਸਿਓਂ ਬਿਆਸ, ਅਤੇ ਇਕੱਠਾ ਹੋ ਕੇ ਅੱਗੇ ਬਿਆਸ ਬਣ ਜਾਂਦਾ ਹੈਗਾ। ਅੱਜ ਇਹ ਪਾਣੀ ਦਾ ਰੰਗ ਅੱਡ ਅੱਡ ਦਿਖੀ ਜਾਂਦਾ ਹੈਗਾ ਕਿਉਂਕਿ ਪਾਰਵਤੀ ਵੈਲੀ ਦੇ ਉੱਪਰ ਬਰਸਾਤ ਹੋਈ ਹੈਗੀ, ਤਾਂ ਕਰਕੇ ਪਾਣੀ ਇਹ ਜਿਹਾ ਆਈ ਜਾਂਦਾ ਕਈ ਦਿਨ ਦਾ, ਜਿੱਦਣ ਦੇ ਆਪਾਂ ਮਣੀਕਰਨ ਸਾਹਿਬ ਆਏ। ਇਹ ਮਣੀਕਰਨ ਸਾਹਿਬ ਵੱਲ ਤੋਂ ਆਉਂਦਾ ਹੈਗਾ ਅਤੇ ਉਹ ਲੋਹੇ ਦੇ ਪੁਲ ਕੋਲ ਸੰਗਮ ਹੁੰਦਾ ਹੈਗਾ। ਅਤੇ ਅੱਗੇ ਜਦੋਂ ਆਪਾਂ ਇੱਥੋਂ ਵੱਧ ਕੇ ਜਾਵਾਂਗੇ ਓਟ ਕੋਲ, ਇੱਕ ਸੰਗਮ ਉੱਥੇ ਮਿਲੂਗਾ ਆਪਾਂ ਨੂੰ। ਜਦੋਂ ਆਪਾਂ ਤੀਰਥਨ ਵੈਲੀ ਨੂੰ ਜਾਵਾਂਗੇ ਤਾਂ ਉੱਧਰੋਂ ਦਰਿਆ ਆਉਂਦਾ ਤੀਰਥਨ, ਤੀਰਥਨ ਦਾ ਅਤੇ ਬਿਆਸ ਦਾ ਸੰਗਮ ਹੁੰਦਾ ਹੈਗਾ ਓਟ ਕੋਲ, ਜਿਹੜੀ ਓਟ ਵਾਲੀ ਟਨਲ ਹੈ। ਆਪਾਂ ਮੁੜ ਜਾਵਾਂਗੇ ਖੱਬੇ ਹੱਥ, ਸਿੱਧਾ ਰਾਹ ਜਾਂਦਾ ਹੋਊਗਾ ਮੰਡੀ ਨੂੰ। ਗੁਰਦੁਆਰਾ ਸਾਹਿਬ ਤੋਂ ਅੰਦਰਲੀ ਰੋਡ ਤੋਂ ਆਪਾਂ ਅੱਗੇ ਵੱਧਦੇ ਹਾਂ ਤਾਂ ਨਾਲ ਹੀ ਆ ਬਿਆਸ ਦੇ ਆ ਜਾਂਦਾ ਹੈਗਾ ਭੁੰਤਰ ਦਾ ਏਅਰਪੋਰਟ, ਕੁੱਲੂ ਏਅਰਪੋਰਟ ਵੀ ਕਹਿੰਦੇ ਆ ਇਹਨੂੰ, ਕਿਉਂਕਿ ਭੁੰਤਰ ਅਤੇ ਕੁੱਲੂ ਦੀ ਜਿਹੜੀ ਦੂਰੀ ਹੈਗੀ ਇਹ 11 ਕਿਲੋਮੀਟਰ ਹੈ, ਆਲਮੋਸਟ ਵਿੱਚ ਰਲੇ ਮਿਲੇ ਪਏ ਨੇ। ਜਦੋਂ ਆਪਾਂ ਅਟਲ ਟਨਲ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਨਿਕਲੇ ਸੀਗੇ ਉਦੋਂ ਵੀ ਸੰਘ ਸੁੰਘ ਜਿਹਾ ਮੱਚਣ ਲੱਗ ਗਿਆ ਸੀਗਾ, ਅੰਦਰ ਪੋਲਿਊਸ਼ਨ ਵਾਲਾ ਹੁੰਦਾ ਹੈਗਾ, ਅਤੇ ਅੱਜ ਵੀ ਉਹੀ ਹਾਲ ਹੈ। ਬਸ ਉਹ ਲੰਬੀ ਸੀ ਥੋੜ੍ਹੀ ਜਿਹੀ, ਇਹ ਛੋਟੀ ਹੈ। ਲਓ ਜੀ ਆ ਹੈਗੀ ਓਟ ਵਾਲੀ ਟਨਲ, ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਵੜ ਕੇ
बंजार बंजार जाने की आप कोशिश करांगे। खब्बे हथ बंजार तो तीर्थन वैली नू राह मुड़दा गा तो सीधा जो जाने आप जलौड़ी पास आ जाता है। जलौड़ी जोत 42 किलोमीटर है। आ रस्ता है जी जिथे आप खड़े हैंगे ये मंडी जिला आ गया गा तो अगे आप फिर अगे जाके कुलूत बनेंगे। थोड़ी दूर जाके फिर जिहड़ा तीर्थन वैली आ वह कुल्लू जिले च आ जाता है। इत्थे आ गया सीगा ओट यह हैगा गा मंडी का। पिछे पासे बोर्ड लग्या होया सी कहिंदे फोटो नहीं खिंचनी डैम कोले। डैम तो दूर आके वीडियो बनाई हैगी आ। वो परले पासों आ जाता गा पानी वाला पानी जिहड़ा बरसात वाला लग रहा है वह ब्यास का गा। आ साफ पानी इधरों तीर्थन वैली का। आ रास्ता अगे जाऊगा बंजार नू तीर्थन वैली नू ते आपां नाल नाल बदांगे। दरिया दे ज़्यादा आपां नाल नाल ही रहांगे हेठां बारी बारी आपां कोले जा सकदे हांगे। आ पहाड़ खड़मा जमा सीधा आ नज़ारा बनदा गा इत्थे खूबसूरत। पानी उत्ते बाज फिरदे ने कई मच्छियां चकदे खुश है। कैमरा कैप्चर नहीं कर रहा। परले पासे का नज़ारा भी देख लगे। पिछले पासे संगम है तो इधरले पासे साफ पानी। पानी यह चलता रहा है पर डैम दे बन करके अपन खड़ा लग रहा है। सैंज सैंज वैली तीर्थ आ नहीं जी इधर डेस्टिनेशन आ आ नाल ये चौंकी है कि 8 किलोमीटर मुश्किल आऊगा 20 किलोमीटर होंगे जिधर पिछले तो आप पिछले छब्बे आत्मा तीर्थ वैली नू मुड़ना है कुलू दे विच दाखल होवांगे। ओदवा जिब्बी आऊगा 2.5 किलोमीटर है 8 किलोमीटर बंजार तो बाद कुलू दे विच जिथे आप रात रुके सेजा फिर जलौड़ी पास इथो 40 किलोमीटर है। दोबारा फिर आप मतलब के 40 किलोमीटर दी चढ़ाई है ते फिर आउंदा गा ओ आनी। आ रहेगा तीर्थन दा पानी। मलाना आले पासे उतरे हैं भुंतर आले पासे आप इधर आए हैं जलौड़ी आले पासे तीर्थन वैली नू। ए तीर्थन वैली आ जिहड़े पहाड़ चल रहे ने ते आपां हाँ दरिया दे नाल आ ते इत्थे गर्मी अत दी होगी। आ बाइना कोले आपां नाले चाह पीने आ ते नाले इत्थे इशनान कर लगे। ठंडा पानी है नहाने नूं वधिया। वह बाई भी नहाई जांदा बाई नूं देख के अपना भी जी कराया। आ दरिया चलदा है ते आ नज़ारा है ते वह अपना सैकल खड़ा है। वह तौलिया तुलिया भी धोता कल सलाबा जी पा लिया सीगा भुंतर तों। नहाउंदे करदे कपड़ा लीड़ा धोंदे मौसम हो गया ए हसीन ते आपा बंजार तो ए 12 किलोमीटर पिछे ते हुण वधिए एन स्वाद आ गया इत्थे नहा धो के विच तारियां लाइया अज दरिया दे। उधर दरिया तो बहुत सोहना सीगा पर ठंड करके विच उंगल नहीं डुबदी सीगी पर अज विच वड़ के इत्थे नहाते हैं पानी साफ सुथरा। राह हैगा जिहड़ा सारा ये खूबसूरती हैगा ग्रीनरी वाला हैगा तो दरिया के कोले आप कदों भी जा सकते हैं गे नाल नाल ही चल रहा है अपने तो छाएगी वड्डी गल। बंजार तो 8 किलोमीटर
पिछे हैंगे ते आ गजन गुजन जो बड़ा ला गया। सामने तो मौसम साफ है आ पर पिछले पासे आया हुआ काम हल्किया हल्किया कणिया डिगन लग गया पलिया पलिया तो इतने खड़ के देख लें 5-7 मिनट की आंदा है नहीं जिथे आप खड़े हैं अगे नू है डाउन ही घर जो उत्थे भी है ने मीह तो नहीं आया पर बिच बिच की हवा ही तेज हो जाती है जिमें नेरी आनी होंगी है कि उतो आप चल पे सी 1 किलोमीटर होर अगे आ गए तो आ जगह हैगी आरा तो आए नेड़ी है मीह पैन दे जैता तेज ही आऊगा तो फिर आ जगह हैगी इतें मार लाँगे साइकिल अंदर लो जी मड़निया कणिया शुरू हो गई भैड़े तरीके नाल घुल गया मतलब बंजार ही रुकना पेगा अज ता तो नहीं चढ़ा जाना टिप टिप टीना उत्ते पैंदी बरसात आ रहा है पुराना रंग ढंग ही दस दे सीगे भी खतरनाक है काम टीन टून जो मारी चला के मी जोरां शोरां ते चंगा हो गया आपां डिसीजन लै लिया इत्थे खड़न दा भी इन्ना इन्ना पानी सीगा स्लीपिंग बैगां दा बन जाना सीगा होर ही कुछ भिज के माहौल आपां नूं इत्थे खड़े नूं सही 3 घंटे हो गए आ बासी मतलब 2-3 गेड़े ला गई मार कंडा ते नेरा हो गया नेरा होण वाला है सड़क भीड़ी है ते ट्रैफिक बाला बंजार तो आया आपां 8 किलोमीटर पिछे आपां नूं लगदा सी 5-7 ते मीह लगातार 3 घंटे हो गए मैं लगता इत्थे खड़े नूं आपां नूं बैठन दा थां थूं कोई है नहीं गा ऐ जे आगा कोई ना सप्प सलूती लड़ जे नेरे ही अंदर तां हुण ते मीह हट नहीं रहा एंड पूरा घुलिया पिया तकड़े लैवल ते है किणमिण किणमिण ते पर लगातार पै रही है बंजार तो 3 किलोमीटर पिछे आ ढाबा जहा आया रेस्टोरेंट होटल भी उपर ते इत्थे आपां स्टे करांगे इत्थे किते टेंट लावांगे बाइयां दे नाल होगी गल एक तां लिंक रोड करके थोड़ा जिहा रात नूं लोक धक्का करदे ने कहल करदे ने सिंगल सड़क हैगी ते दूजा रात नूं वैसे बने TTBT हुंदे ने कुछ क बंदे सियाने होंगे ने आराम नाल टापदे ने कोलों ते बंजार दे विच चल रहा हैगा मेला उहदा करके आपां नूं साइकल सूकल दी ते होर लाउण दी दिक्कत आ जाणी सीगी भीड़ होणी सी क्योंकि लॉक है नहीं गा ते कल नूं आपां देखांगे उपरों आ के मेला ते हुण आपां जगह जी देख के टेंट गड्डीए मैं तां बाइयां नूं कहा सीगा इत्थे ही ला लैणे आपां आ जगह च ये कहिंदे मेले करके रात नूं इत्थे गड्डियां आउणगियां क्योंकि तां कमरे ने ते देखदे आं बई कित्थे टेंट लवाउंदे ने कहिंदे करदे आं जुगाड़ इत्थे लग्गिया होया सीगा अपना टेंट रात आपां रुक गए सीगे थल्ले चलदा हैगा दरिया बाइयां दा होटल हैगा ते आ सामने दा व्यू समा हो गया 7 बज गए 7:03 हो गए ते हुण आपां वधांगे अगे गशैनी कन्नी पौड़ीदार चढ़ाई आ बंजार तों